तो थम कर लो प्लान, चाल पड़ांगे, आज चाल पड़ांगे। अर जब मैंने कह दी पक्का चालूंगा, मेरी ओर तो डन है, चाल पड़ांगे, आज चालांगे। क्या डन करना है ना? चलो ठीक है, थम करो तैयारी, करूँ मैं थोड़ी देर में। कितने ना भाई, क्या हो गया बता? ये बतली भाभी ने छोड़ के आऊंगा घरा, थोड़ा काउंटर बैठ जी। भाई, तेरा आगे तो बात करने ला रहा था। के? हम जावां, खाटू श्याम जावां हम। तड़का चले जाइए, परसों चले जाइए। तो मैंने उन तै कह दी भाई कि चलांगे आज। अरे तन्ने तो खुद सुनी है भाई। अरे तो मतलब भाई की बात समझ में ना आंदी यार, दोस्ता की बात समझ में आई तेरा यार, बड़ी बात समझ में आई यार भाई। अरे भाई भाई में कोनी। क्यों ना नाट जाऊं? नाट जा। काल छोड़ आइए। वो उन्होंने जाना था कल, तेरी भाभी ने काल छोड़ आऊं। तो कोई ब्याह थोड़ी है जो आज जाना है। तो वह पूछूं हूँ, उड़ा है कि ब्याह? बाबा के दरबार पर जावां। बाबा के कदे चला जा, बाबा नाटे के, परसों चला जाइए। देख ले भाई। सोचा है। क्यों जा तू? अरे छाती पर राखी तेरी भाभी ने, रोज की मन की नई बात रखा है। इसका फोन क्यों आता? या मैडम कौन बोल रहा है? नू कौन बोल रहा है? दो पार्लर हैं, लेडीज भी जेंट्स भी। तो फोन तो आंदा रह, हलवाई आता बेरा है। उनने बता शक्कर कर बैठ जाए। इब इसका क्यों आया, इब इसका क्यों आया? दे दे जवाब। जो तू समस्या समाधान सोचा है ना, इस ते पार ना बसे। ज्ञानी तो बना ना मेरे भाई, ठीक है? उनने कह दे नाट जा, और मैं जाऊँ। मेरी सुन भाई, एक दो दिन की तो बात है कोनी। हाँ। कि तुझे घर ने ले जाएगा या छोड़ा होगा, काम चल जाएगा, लेनी तो वापस पड़ेगी। एक दो महीना घर आ रहेगी, दिमाग ठीक हो जाएगा। फालतू के ड्रामेबाजी छोड़ और ज्यादा आउट हो जाएगा, कहते तुम लगा रहे हो, देख ली चाहिए। तो ठीक सही, तू मन्ने ज्ञान ना दे, ये तू बता दे, आज रुकेगा नहीं बस। मैं तो भाई रुकने को तैयार हूँ। हाँ बस तो फिर। पर बाकी छोड़ने में कोई फायदा ना है, समझ इस बात ने। मन्ना ना बताओ। हाँ, नहीं, कोनी भाई मेरे तो। ये बात तैयार कोनी हुई थी? तैयार क्या तैयार? सामान कड़ा है? किसा सामान? तै तो कही थी ना घर छोड़ के आऊंगा सवेरे। फिर मन्ने तो नू ना कही, मैं जाऊंगी करने। अरे मैं कहने लगा, मैं छोड़ के आऊंगा, तू क्यों कहती फिर? फिर मेरी मर्जी होगी जब जाऊंगी मैं, आपके कहने तो थोड़ी जाऊंगी। तेरी तो मर्जी होए कोनी। अच्छा। हाँ। तो फिर बढ़िया बात है ना, थारे घर में रहूं, थारी माँ ने काम ना करना पड़े, सेवा पानी करूं उनकी। क्या जरूरी है काम छोड़ के आना? तो जी लेण दे। अच्छा। फोन ठाके, यो किस लुगाई का, यो किसका मैसेज, यो फलाना, के यो इतना शक क्यों करे? जब बे काम छोड़ के आओ है कि अगला काम चली जागी, फिर मैं एकदम खुला हो जाऊंगा, जो मर्जी करूं। ना, ना, नू ना जाऊं, नू तो और घणा खराब हो जाएगा, घणा खराब बेरा करेगा। मतलब इसमें भी और दिमाग लगा लिया है? दिमाग ठीक के लगाया है, नू कौन जबरदस्ती करया करे? अक चाल तने काम छोड़ के आऊं, कोई ना करे। तो दिमाग सही हो जाएगा ना, रहेगी तो 10-20 दिन महीना करना है। मेरा दिमाग घणा खराब हो जाएगा, सही कोनी हो। तो इब किस तरह पेंडा छोड़ेगी? इब पेंडा ना छोड़ूं, इब तो मेरे पक्की जचगी। अखबार कितना कितना गड़बड़ कर रहा है तू। आज तू देखा है? देखो कितने थी, मैं पीछे पीछे घूमू हूँ। सवेरे 9 बजे लिकड़ जाओ, रात में 10-11 बजे बड़ो, सबकी मैं डिलीट करके आते होगे। मतलब तने सब क्या का ज्ञान है? डिलीट कर आओ है, 10 बजे 11 बजे आओ है, तो दिन में आके बैठ जाऊँ अड़ा? वो कौन संभालेगा फिर पार्लर? तन्नू मेरा लेडीज का जेंट्स का दोनों आगा है, 10 बजे तक चल रहा है, फिर आधा पौना घंटा आना भी लागे करना है। तू चली जा कर, ना बैठ जा, नहीं दिक्कत तो। अच्छा, थम तो नू चाहो घर में भी नौकर बनी रहूं और बाहर भी काम करूं। और फिर नू बताओ, दोनों सैलून तो जरूरी ना है, लेडीज वाला बंद कर दो, थोड़ी कम कमाई हो जाएगी। सही कहा है। जेंट्स है ना, मेरे पर गया हूँ, कोई साइड में सेट करवा ली, कोई शेविंग करवा ली, 50 रुपये लुगाई आओ बड़ी बड़ी शक्ल की, और थोड़ा पतला के ना है, 2-2 हजार। उनमें ही तो इंटरेस्ट है, जब भी तो ये चीज होने लग रही है, फिर नू का शक किस बात का करा है, क्यों शक करा है? मैं गलत कोनी अपनी जगह पे। रुपये तेरी बुआ दे के जा है, 2-2, 3-3 हजार रुपये। वह उड़ाओ, आदमी कमावा के, घर चलावा के, फेशियल कराओ, तारे डंगे कराओ, ये लुगाइयाँ ही तो चले हैं, रुपये थोड़े दाओ सारे, वो बंद करवा दे। कितना ही ज्ञान दे ले चाहे, कितनी सफाई दे ले अपना बारा में, पर जो मेरे मन में चल रहा है ना, वो सच है, झूठ कोनी है उसमें कुछ भी। चल रहा है ना, तेरे मन में चला, बहाना ना काढ़। देखिए तो एक ना एक दिन प्रूफ भी काढ़ के दिखा दूंगी। तो प्रूफ ना काढ़ के दिखा दिए, और उससे पहले अगर बोलेगी ना, तो मैं रैप टेप काढ़ के दिखा दूंगा तेरे फिर। बस यही कर सको हो। अच्छा, 24 घंटे कह, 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 कह। जिस आदमी ने सबकी में बाहर दिखण लाग जाना, उसके फिर हाथे उठ्या करें। लो भाई, रांड ने खा लिए। कौन आना है, देख लो, कद्दे घर ना आए लो, कद्दे नहीं पाओ घर ना। किस चाल के जा रही थी? इतना तू जीवे से, इतना तो रांड होती कोन्या। के जा रही थी? ये सूट सामने दे रखे थे, ये ले ठाकर ने। किस जाएगी, नए नए सूट पहन के तो? फिर के बात है, थेगड़ियां आले पहरण लाग जाऊं। थेगड़ियां आले से दाम सुथरे रहेगी, और के करेगी? एक पहरे हांडे जाऊं, और कोना चाहिए? ये तो ठीक सै, वो बहू गेले थोड़ा बहुत काम नहीं करवा ले, बेचारी एकली दुखी रहे जा। के चाहवे सै, बहू आए पाछे भी काम मैं ही करवाए जाऊं? अर मैं तेरे भला ही कहूँ सूं, या हो री ढोल सी तू पाटण नै है। काम मैं करण लाग जाऊंगी, अर तो फिर बहू पाटण नै हो जाएगी। तो थोड़ा बहुत लिगवा ले, मैं सारा की ना कहंदा कि सारा तू कर ले। ये तेरी देही चाले जाएगी ना, तड़के इन गोड्यां में भी दर्द होगा। मेरे तो गोड्यां में करड़ा दर्द पहले में रहे सै, ठीक सै। तू तो न्यू सोचा कदे दवाई दवा के ल्याणी पड़ जा, पहले मैं ही ना बसाणी के बड़ा बता दूं। भागवान जी दे कहूँ सूं, थोड़ा बहुत गुरड़ती रहा कर, ये गोड्डे चाले जाएंगे। इब तू और दिमाग खराब कर दे। 1 घंटा तो मैं था उस सिलाई आली गेल्या मार के आई सूं। दो ढणिया के पीको करनी दी थी, निकम्मी ने एक एक करके दी, भली लाइट कोन्या आई काकी। तो ये बुढ़ापा में तू कित जाएगी सिंगर के? थोड़ी उम्र हो रही सै, इब अपने सादे भेष में रह ले। इब तो तू जीवे सै, इब तो सिंगर ल्यूं, जिस दिन मर जाएगा उस दिन देखी जाएगी। अच्छा भागवान, नू चाहो यो कोढ़ाणे गुरड़े और कोढ़ाणे तेरी 3000 रुपये पिलसण बन जाए। के लेगी इस पिलसण में? अपने घर का धंधा पीट ले। मैं बैठा हूँ इतने तेरी पिलसण सै, सब किमे तने मिलन लाग रहा सै। काचे काट रही सै ना, हांडा उरे कुरड़िया पे कागज चुगती है। और हो रही है मेरी तो मौज। कद सी तू मेरे ते नोट गिण के दे सै, अक ले ये तो खर्च ले अपनी मन मर्जी के। ये सूट घर तै आए और सिमाए हैं, ई में भी लाग्या रहे सै सासुआं की ढाला टोका टाकी करण, के करेगी पैर के, कित जावेगी। कमाल करे सै, कम तै कम मेरी पेंशन मिल जाया करेगी ना, आए महीने एक सूट लिया करूंगी, न्यू कति कच्चा। कर दिया ना वो है बावली आला काम तने। अरे लुगाई का सिंगार मर्द माणस गेल्या हो सै, और जी मर्द ना रहेगा तो किस तरह नए नए सूट पहर के दिखाओगी? या बात तो सही कहो सो, पर वाही बात सै, मैं तो बावली की बावली ही रहेगी। अच्छा, न्यू बताओ, खेत कन्या गए थे, के चल रहा सै? खेत में गए, राम की बाट देखा है, बरस जा तो किमे खोदी खादी कढ़वावां, ठीक खड़ी सही बताए तो, और ना बरसाए और तो किमे ना होणा। कोई बात ना, न्यू कहा करें, सबका यो ही राम रुखाळा सै। सै तो शरीफ करा के का हाथ में जिस बल रखेगा उस बल रहना पड़ेगा बंद। के करें, घणा बरस जा, जब न्यू दिक्कत हो जा, कदे बाड़ी उगल जावे ना, इब ना बरसे तो यो दिक्कत हो रही सै, इब ताई बरस जाता और तो बाजरा बुआ के दो नुला कट जाते। तो स्याणी जिस बल यो रखेगा उस बल रहना पड़ेगा बंद। इब इस तै न्यारे जावां कित बता। अच्छा, न्यू बता, रोटी खा ली कि नहीं? बैठा सै सीळे चूल्हे। मैं तेरी बाट देखूं था, अक माँ कोढ़ाणा आओ घाल के दे, बहू धोरै कहंदे आणी मन्नै ना आओ शर्म उठे। तने ले बता, कुलदीप ने रुक्का मार लेता। तो कुलदीप अपनी दुकान पर जा रहा है। फिर के बात होगी? रुक्का मार के न कह दे, वा बहू आप रोटी घाल के दे दे। तो मन्ने के नू बेरा था, तू शॉपिंग करण जा रही सै, मेरी ओड़ की तो घर नहीं होगी, आ जा ले 2-4 मिनट में। सुसरा बन गया है, न्यू बाट मन्ने देखे, कुलदीप सै तो कुलदीप ने रुक्का मारूं। ऊं भी मर्द माणस रुक्का मार दिया करे बाळकां का नाम लेकर ने। तो जिद्दे तो मैं भीतर ना बड़ता, और ना बाळक ना थे जित्ता है तो सार चल्या जाता, आप घाल के नहीं खा लियूं था, कोई बाड़े बूड़े में जा रही हो जिद। या बात तो सही कहे सै। ले मैं कहूँ हूँ प्रिया ने, घाल देगी रोटी। उसने माड़ा सा अक्षय पे भी ध्यान दिए, वो कॉलेज में जा है, मेरे धोरै तो बैठता शर्मावे सै। नू कह भाई कॉलेज में माड़ा सा ध्यान तो रहिए, ठीक कोन्या बाळक उठे जाके बिगड़िया करे। इब मेरी जरूरत कोन्या, बड्डा भाई आ रहा सै, भाभी हो रही है, माँ बाबुआं की जिम्मेवारी आड़े ताई हो सै, इतना वो बाळक स्कूल में जा है, कॉलेज में जाए पाछे किसकी दाब में रहवे सै बाळक? तो बात तो तेरी ठीक सै, फिर थोड़ी बहुत तो दाब रखनी चाहिए भाई, तो उसमें होना चाहिए माड़ा बहुत है। और मैं कहूँगा तने बेरा सै, फिर किस बल कहूँगा वो हूँ कूदेगा फिर। ना, ना, किमे कहने की जरूरत ना सै। आजकल के बाळकां का बेरा है ना, किमे तो वाही बात सै, ये हवा लग जा सै कॉलेज की, किमे ये फोन इसे हो गए, स्कूल ताई तो बतेरा रोक के रख लिया भाई, फोन ना रखना। इब कॉलेज में जाए पाछे तो देख, म्हारी भी ना चलती। तो चलो फोन फान तो ले ले, कोई बात कोनी, बेरा पाट जा कित सै कितना सै, फिर हिसाब से रहे। टाबर जिद्दे दे, कुलदीप ने देख ले, सदा अपने राह गया, राह आया। ठीक सै, रोटी घाल के ले दूं, ना इतने न्यू बिरड़ा ही जागा। घाल ले। बेरा सै, भूखा रहेगा, इतना न्यू बसानी के बड़, किमे किमे, किमे किमे बोले जागा। प्रिया ए। आपके गाभ्या के लागी रहे, एक आधा कुर्ता पजामा मेरा भी ले दे, फिर तेरा सिंगार खत्म हो जिद ले आओ ना मेरा तो। आपके चोचले पूरे ना होंदे, बुढ़ापा में या बनेगी हेमा मालिनी। प्रिया, के बात है? क्यां ती मुंह बना रही है? आज तो फिर लड़ाई होगी के तेरी कुलदीप गेल्या? कौन सा दिन जाए ऐसा जद लड़ाई ना हो? तू क्यों सारी हाण छोरे के पाछे लागी रहा करे बिना बात ए? मेरी ए गलती, मैं पाछे लागी रहूं? अपने बेटे ने क्यों ना समझाती माँ तू? वो के के गुल खिलाण लाग रहा है। के समझाऊं? तू कहणा के चाहवै सै? उन्हां काम पै तेरे घरां बैठा ल्यूं, पूरे पाट जांगे? इब भी ताने खाओगे के पुड़के मार मार के नै? कमाए बिना पेट ना भरे बावली। रहण दे माँ, तन्ने सिर्फ बात आवे है। क्यों बाबू सारी उम्र तेरी मुट्ठी में रहा है, 24 घंटे तेरी आंख्यां आगे रहा है। कदे गया होगा तो खेत में गया होगा, और उसमें भी तू गैल जाया करती। जिसके आदमी महीने दो महीने में आवे सै, उन लुगाइयां का के रहा बेबे न्यू तै? फिर वे आदमी भी तरीके तै रहे हैं, घर नै आए पीछे ना लुगाई तै टेम दे हैं, पर यो घर नै आए पीछे भी फोन में बड़्या रहे है। कदे मैसेज बाजणे, कदे किस्से का फोन आणा, कदे किस्से का। तन्ने न्यू बेरा सै ना, इका काम किसा है? ए, सब दिन फोन बजे, तू न्यू तो देखती कोना, इके टाइम पर टूक भी कोना नसीब है। तो काम का टाइम होया करे, 24 घंटे कुण बिजी रहण लाग गया? और फिर जब इतना ही काम है तो घर में आणा जरूरी कोन्या, बाहर रहो। सरकारी नौकरी कोन्या, अक टाइम तै टाइम ताईं की नौकरी होवे सै, और उसमें भी फोन बाज जा पाछे तै। सरकारी नौकरी तो फिर भी पूरे दिन की रहे, पर जब खुद का काम हो ना, तो उसकी तो टाइम की लिमिट होती होगी। तन्ने कौन समझावे? और हजार बार समझा ली। पागल हो ली काम मैं। की तरियां होया करे। तो री माँ, पागल हो ली, मन्ने समझाण की जरूरत कोन्या इब। यो हाल रहा ना, वो जरूर जागी, बतना हो इसे रह रही है। कसर भी के रह रही है? कोन्या कसर रह रही। काम कर ले। बेरा ना, वो छोरा भी समझा समझा थक ले सै, और हम भी कह के छक ले हाँ। हेलो, तेरी मौज है भाई, यो उठने का टाइम होया। रात सोई कोनी, के करे थी? हाँ, फोन चलाए जा कर। आज सवेरे अपना 12 बजे ती सो जा। हाँ भाई, न्यू ए दिवाया था के फोन, सारी हाण फोन कर लग गया रे। बाबू, वो दोस्त का फोन आ रहा था। दोस्त, कई से कहे एक दोस्त हो गए भाई, तू पढ़ण जा सै के दोस्त बनाण जा सै? तो फोन आ गया, ठा लिया मैंने। फोन आ गया, ठा लिया। तन्ने पहुंचना चाहिए था कॉलेज में, उरे बैठे के करे गली में? भाई, एक बार फोन आ गया था, मैं वहाँ बैठ के बात कर लूँ, फिर जाऊँगा। रहण दे, किसी और ने चलाइए, और ना देख ले, फोन ने खोस कर बगा दूंगा। अपना पढ़ाई पे ध्यान दे ले, वो छोरा एकला दुखी रहे जा दुकान में, कदे उसका भी हाथ बंटवा दिया कर थोड़ा बहुत। और ये तेरे ताई हर ने देख, घास के भरोटे ले आई, और तू ठाव सर बगले चार मत कॉलेज में जा, हूँ बैठा रह तू गाला में। बाबू। थोड़ा बहुत खेत का नहीं करवा ले। थमने फोन का तो पा रया बहाना, असली बात है काम आली। तम न्यू चाहो मैं खेत में जाके काम करूँ। हाँ, तो थोड़ा बहुत काम करवा ले, तेरे हाथ लांडे हो सके। तो टेम आवा तो मैं खुद कर लूँगा, अब पहले लाग जाऊँ। फिर क्यों पढ़न लाग रहा था? जितने खेती करनी सै तो लाग जा भाई। तो या बात तो तुम समझो ना, पढ़ाई करके बढ़िया नौकरी लागूंगा। मैं तो समझ रहा सूं बेटा, नुए फोन लाग गया रहा तो किसे नौकरी लागे था? ठीक सै बाबू, जाऊँ, मैं लेट हो रहा हूँ। जाऊँ सूं, ये बात ठा गया मौका पता ही, जाऊँ सूं। हाँ, ठहर। थोड़ा सोच समझ ले, और ना देख ले, लग गया ना जूत मार, तेरे समझ में नहीं आओगी किस बड़ मारे है। और नाटू था मैं उरांड तभी, इस तो फोन मन्ने दिवाइए ना, मेरा तो लाडला सै, दूंगी मैं इस तो फोन, दे ले तेरे फूफा तो फोन ही। सारा दिन चाल चाल के नर पायां में भड़क लाग ले सै। Our new कहेगा, करे के सै तू? जद नापण लाग जा। अरे, उरे ना। हाँ माँ। के बात है? घणी वार कर आया। ओए जामो ना, 10 बजे तक तो बंद है करे सैलून ना, आधा घंटा लाग जाण में भी। मतलब दुकानदारी तू कर रहा सै, अर समझाणा मन्ने पड़ेगा। कदे भी यो शब्द ना कहा करे, बंद करा सां, न्यू कहा करे, बढ़ा हाँ, बढ़ाना पड़ा, मार उड़नती दिमाग खराब कर ले तेरी बहू। दे फोन पर फोन, कड़े पहुंचा, अड़े पहुंच गया, फोटो भेजिए, अड़े पहुंच गया, वीडियो कॉल कर देगी। यो मोटरसाइकिल चलाऊं, अब फोन ठाऊं, के करूं बता? अरे, ये फोन बनाए ते न्यू थे, अक माणस किते घर ते बाहर हो, अर तक कम ते कम न्यू बेरा पड़ जा ठीक सै, अक कोई बात तो ना हो रही है। पर ना भाई, इनके तो इसे काम हो रहे हैं, अक आदमी ना दूर बैठे बैठे नासां में लठ राखे सै। तो मन्ने के समझाओ माँ, तेरी बहू ने समझाया कर, वा पाछे पड़ी रहे 24 घंटे खामखा ना। भाई, बहू के सै, थानेदार आ गया घर में। तो वा तो कहूँ सूं ना, 24 घंटे एक के बात, एक के राग। मैं छोड़ दे पंडा इस बात का। अरे तू सैलून ने बंद कर दे, बता। हाँ, कुण पुगा देगा खर्चे? इतनी मेहनत है, यो सैलून खड़े करे सैं दो दो। हाँ रे, कड़े तै शुरुआत करी। अरे परमात्मा की दया तै ये दो होए सैं। मैं तै न्यू कहूँ सूं, परमात्मा एक दो और हो जाए तो बढ़िया काम चल जा। पर ना, के मैं कह के खड़ी हो जा सै। ठीक समझ, के समझाऊं? तेरे तै न्यू कही थी, मका मेरा स्प्रे ल्या दियो, गोड्डा का मानता ही नहीं। ले आया कोन्या? ले दूंगा, तड़के ले दूंगा, याद ना रहा। हाँ, रोज कह ले सै तड़के ले दूंगा, पर के करे, वो की भड़क हो जा, पूरी वा थोड़ी सै, और वो की तो मर गया बुढंगड़े। देखूं सूं मच्छरदानी भी लाई सै के ना। क्यां तै ले बैठी ना? के बात? पूछूं हूँ। क्यों? क्यों? आज तै पहला तो कदे ना बूझे कोई चीज, हाथ में लिए बैठी रहूं तो। अर मैं इतनी देर तक तेरी ए बाट देखण लाग रही थी। के बात भी होगी? इस टी शर्ट ने देख के इतना हैरान क्यों होण लाग रहा है? तो मैं कड़ै हैरान हूँ, तू हो रही हैरान तो। हैरानी है या? क्यों? आंदे ए सब तै पहले या बात बूझी है, टी शर्ट हाथ में लिए क्यों बैठी है? हाँ, तो पूछूं तो काहे, क्यों बैठी ले हाथ में, बता। मेरे तै नू बता। हाँ। या टी शर्ट किसने गिफ्ट करी है? अर फिर लोगो भी फाड़ राख्या है, है ना? अर बता किसने गिफ्ट करी? तो यार ये बात ना करया कर, घर में बड़ते शुरू हो जाए। टी शर्ट किसने दी है, पजामा किसने दिया है, कुर्ता किसने दिया है, मुड़ भीख मांगदा हांडूं? भीख मांगे तो इतने नए नए कपड़े कोई ना दे। या गिफ्ट में आड़ी टी शर्ट है, किसने गिफ्ट करी है, नू बता। तेरी बुआ ने गिफ्ट करी है। सै तो वा मेरी बुआ है, पर मैं बूझूं है कौन, वा बता दे। है कौन है? हांसा मारै, मैं खुद खरीद के लाया हूँ। अच्छा, खुद तो आज लग तू जितने भी कपड़े ले आंदे ए सब तै पहले दिया करे धोण ताईं, बिना धोए तो पहरे कोन्या। तो मैं पहरी क्या? पहर ली? तो मैं जब पे तो पहर के खड़ा हूँ ना, जब कहण जोगी है तू, आ क्या पहर ली, धुआई कोनी, नहीं। तो मेरे पे लेके क्यों ना दिखाई के नई टी शर्ट ले आया हूँ? एक तो आराम तै बोल, ठीक सै? क्यों बोलूं आराम तै? कानां में ना लिकड़ तू। मैं पागल हूँ जो तेरे घर का धंधा फूकण लाग रही हूँ? ढीठ हूँ, अपने घर ना, ना जाती। फिर धंधा पिटण लाग, मतलब एहसान करे यार, मैं कमा के ल्याण लाग रहा। बाहर कमाण ने ना जाता तू, अय्याशी करण जा है। क्यों वे तेरे पे घर ना हो कोनी? एक बात, फिर हद पार करण लाग रही है। मैं हद पार कर रही हूँ के? मैं घर तै बाहर मैं जाती ना, फोन में इंस्टाग्राम मैं चलाती ना, फेसबुक मैं चलाती ना, मैं हद पार कर रही हूँ? फिर क्या हो जाए? हद तो तू पार करण लाग रहा है और हर चीज की। नहीं, फेसबुक चला ले, इंस्टाग्राम, उसतै क्या हुआ है? बहुत दिन हो गए तन्ने मैं घुमाता, पर ये पागल ना बनूं मैं। सारी समझ में आगी मेरे। ये नए नए लत्ते ना, नुए कोना आवे। मैं तो ना ल्याती सूट हर दूसरे दिन, हर दूसरे दिन नए कपड़े ल्यावे तू। किसने के फेंकण की? हैं? के बात? आग लाग गई? क्यों? जिसने गिफ्ट करी उसकी दियोड़ी है नी या। फेंक दी तो तेरे भीतर आग लाग गई। मैं बताऊं, तू मान जा। सारी समझूं मैं, पर मैं पागल हूँ। मेरे तै ना तरीके तै बात करिए आज तै। ना तू मेरा किमे लागता अर ना मैं तेरी किमे लागती। बस। मैं करूँ तरीके तै बात, हैं? तन्ने जरूरत है तरीके तै बात करने की? मैं तो बोलूँ ए कोनी, मुंह तै भी ना बोलूँ। अर तरसेगा, बता दी है। तू कोन तरसेगी, हैं? ना, कती भी ना तरसूं तेरे जिसा घटिया आदमी खातर तो। जिंदगी में भी ना तरसूं। ऐसे ही हूँ। अपनी सोच बदल और नजर बदल, ठीक है? तू खुद ने बदल, सोच अर नजर तो छोड़। के बदलूं? तन्ने देख्या कदे फोन में किसे का मैसेज हो, किमे हो? बस रहण दे, पागल कोन तू, ना गोबर खाता जो फोन में ल्यावेगा तू प्रूफ। अगर किसे तै बात करेगा तो वो रिकॉर्डिंग घाल के ल्यावेगा फोन में। इतना बावला कोन तू, समझ गया? एक तो आराम तै बोल तू, ना आवाज तने ना जमा लिकड़ेगी नहीं। क्यों बोलूं आराम तै? क्यों बोलूं? बाहर ना माँ बाबू बैठे हैं, किमे शर्म तो कर। बढ़िया, उनने भी तो बेरा पटना चाहिए कि उनका बेटा के के करण लाग रहा है, के के कारनामे करे है। तो जाके अपना काम कर लेंगे ना। क्यों कर लियो काम? ना करूँ इब, किमे भी ना करूँ। पिट के जागी। हाँ, पिट ले, यो ही कर सके है। जब भी तो तेरे बात बात पे हाथ उठे है, क्यों प्यार प्रेम तो तन्ने बाहर मिलण लाग रहा है, सब चीजां का सुख लेण लाग रहा है, तो यही करेगा इब करने तो। मैंने कुछ सिर में दर्द ना कर, बताऊं तो ना मैं। सिर में दर्द तो करूंगी मैं, और मैं तो इब सिर दर्द ते लागूंगी। क्यों बाहर की प्यारी लागण लाग गई ना इतना है बस। ते तन्ने बता, ये सूट किसने? ये अलमारी में धरी थी, बाहर काढ के तुम क्यों कोनी हाथ लगाऊं आज के बाद तेरे सामान के। कह तो दी, समझ में ना आती एक बार में। मैंने वो तो आराम तै बोल ले, उठेगा नहीं, नहीं देख मेरा बेटा। कितनी बार कह ली, सामान ना छेड़े पीछे तै। हाँ, किस हक तै छेड़ूं सामान? ठीक है तू, लागूं के हूँ तेरी, जो तेरे सामान का हाथ लगाऊं? बस, थारे जूठे बर्तन धोण की हूँ, थारे लत्ते धोण की हूँ, और थारा घर का काम करण खातर हूँ। और मैं और कोई हक कोनी मन्ने। सवेरे लिकड़ जाऊं, पूरे दिन भूखा मरूं, थारा मजे ले रहा है सिर्फ अपनी जिंदगी के। कोई मेहनत ना कर रहा तू। चुप रहेगी के? देह में लिकड़न लाग रही, कान फोड़ के ले जमा। बस यो आखिरी बार हाथ लगाया था ना मेरा, बता दी है। हाथ छोड़ दे मेरा। आंगली कितनी दिखावा है? हाथ छोड़ दे, समझ में ना आती एक बार में। हद होगी है। मैंने कहूँ थी, इब की बार बाखर किसा ल्या दिया, गल कै ना देता, आधा न्यू का न्यू पड़्या रहवै सै। तो मैं के उसका मां बड़ रह्या था, बता, कट्टा में बंद था, बढ़िया जिसा दिया उसा ठा लिया। बेरा ए ना, जी तै इसा करै सै, उल्टा ए पचवा द्यूं। फिर घणा खराब सै तो कितना बच रहा वो कट्टा? बस तो सारा ही रहा है, बता, कै दिन ब्याया है? 4 दिन का तो बाखर ए ब्याया है। डंगर मुँह लगा के राजी कोन्या। तो अक्षत कह दिया, गेर आ माँ। पाणी है का? रोटी पाणी खा ली? हाँ, के बात है? कुछ तो इब अपनी सांझ की बणा के खा लियो, और बणाण नै मैं नौकर कोनी हूँ राखी। ए, के बात होगी? न्यू क्यां ती पड़ पड़ खावै सै? के बात, के मैं कह दी के, के नै? और के कहणा बाकी रह गया? वो कह के भी छिक लिया, मारपीट करके भी छिक लिया, इब के जान तै मारणा बाकी रह गया? ए, जब तू हांडी का छो परोली पे क्यों उतारै सै? क्योंकि थम अपणे बेटे नै समझा सको, पर जाणबूझ के ना समझाते। क्यों? बाबू तो काबू में कर राख्या है, जरूरत ए कोनी। अर बेटा है, वो चाहे कित्ते घूमे जाओ, कित्ते फरारी काटे जाओ, कोई मतलब ए कोनी। हाँ, ये के आवारागर्दी करै सै? अपणा काम ना करेगा तो खाओगे के? इसतै बढ़िया तो आवारागर्दी कर ले। तो बेटा, धंधा तो करणा पड़ेगा, धंधा ना करा तो के खावांगे अर की ढाळ घर चालेगा? देश तै अलग ना कमाता बाबू, सारी दुनिया कमावै है, घर के बिजनेस भी करे बैठे हैं, पर 6-7 बजे आपका घर का बारणा देख ले, घर भीतर बड़ जा हैं। तेरा बेटा की ढाळ 11-11 बजे तक धक्के खाते कोना हांडै। हाँ बेटा, उसका काम भी तो इसा ए है, जो बखत तै आ जाए तो उसकी दुकान ठप हो जाएगी। इब लोग तो सांझ पाछै जां सैं उठै, बता कोड़ा ना आओ वो। बाबू, वे 10-10, 15-15 हजार रुपये देण लाग रहे उनतै, वे के काम आवैंगे फेर? आए तो किसी बात करण लाग रही सै, नौकरां के भरोसे काम चलता हो, तब ऐसे छल्ले घालेंगे, घरां बैठ जाओगे। नौकरां का भरोसा काम चालै है, जब वे नौकर राखे जा हैं। अर एक बात बता माँ, काम की तो छोड़ चल, बाहर रह माणस लाग जा टाइम, घर में आए पीछे भी तो उसा ए है। नई टी शर्ट थी उसकी बूझ ली, अक या टी शर्ट कित तै ल्याया है, तो उसे बात पर मारपीट करण लाग गया। तो ये तो बेटा छोटी छोटी बात सै थारी आपस की, इसमें हम के कर सकां, बता। तो बाबू, इसे बात का तोड़ करण आई हूँ कि म्हारी आपस की बात है ना, तो हमनै एकला छोड़ दो, अपणे न्यारे भांडे गेर ल्यो, मेरे पै ना हो थारा काम। न्यारे भांडे किस तै गेर ल्यां? मतलब, यो दिन देखण ताईं पाळ्या पोस्या था, पढ़ाया लिखाया था, काम का ब्याह करया, सारा काम हमनै पटक दो न्यारे। तो ना तो मन्नै पाळ पड़ोस की ओड़ जोड़ करी, मेरे माँ बाबू नै पाळी पड़ोसी हूँ। अपणा बेटा पाळा पड़ोसा है ना, तो उसे पर रोटी बणवाया करो, उसे पर अपणा काम करवाया करो। मेरे तै ना कहियो कोई काम की। म्हारे छोरे के ब्याही आ रही सै। तो गुलाम कोनी जब ब्याही आ रही हूँ तो। अरे वो फर्ज क्यों ना निभाता फिर, ब्याह के ल्या रह्या है तो कहते क्यों ना? जा, घणी आड़ै दंगा ना मन्या। हाँ, तो मन्नै कह दी है, दोबारा फिर तमाशा ना बणाइयो इस बात का। घर में काम भी के सै, दो बासण मांजणे, उननै बतांदा पड़ गया सै, बता। काम तो के सै, लड़ाई तो हांडै सै उकी बच्ची ओड़, अर वो सारा छो तारणा ही ना म्हारे ऊपर है। इसकै कोनी बेरा के पाल तड़ाक बळण लाग रही सै, ले सुख तै टूक को खाए जाना। बस बात या ए हो रही सै। न्यू ना लोगां घरां देखां सां भिड़दंग बाज्या रहै सै, या भी वा ए करण लागी वे। जब दूसरे के तो बनस्टी काट काट ल्यावै है ना, सिर पर तै पाणी के पैंडे ना उतरे, तो क्या अकल ठिकाणै आ जाए। बेरा पाट जाए इसनै किस बड़। घर नै बैठ के छक के रोटी मिल रही सै, जाती उधारी है। चलो देख लिए कुलदीप तै बात करके एक बार, मान जा, न्यू कह भाई थारी आपस की बात सै, अपणा छोड़ दे। हाँ, मार तै क्यों तू के चाहवै है? वो छोरे के और भड़क बैठा दूं? तो भड़क तो उसका जी नै या करती होगी, उसका तो रहणी ए सै भड़क। ठीक सै, या करै जो करै है, इसकी तो नादान बुद्धि है, हम भी इसे जिसे हो जावां। तो न्यू ए तो कहा करता तेरे तै, अक अपणा थोड़ा बहुत काम कर लिया कर, किमे बोल तो ना है कि फिर। फेर न्यू कह दे, सासू सबके नै अपणी मुट्ठी में राखै सै, जी दिन आई मन्नै तो उस दिन सब किमे सौंप दिया था, बणा अर खा, हमनै भी खवा। तो इब लाग जा अपणा थोड़ा बहुत जिसा हो उसा कर लिया कर, क्यों घर का नाश करवाओ सो, क्यों पाड़ो सो? ठीक सै, देखी जाएगी। इब के बेरा, वा ए बात सै किस मूड में है। अरे इब तो एक सै न्यू भी कोन्या के लड़ै किस तै, दो राणी हो तो भी लड़ती सुथरी लागै, लब इनका दूध बह रह्या सै। मैं तो न्यू कहूँ सूं, पहले में के बूढ़े ठीक ठाक सा छोरे बणाया करते, आपस में चुट्टे पाट कर रह लिया करते, कम तै कम इन मर्द माणसां के जीने साके तै ना थे। इन बेरा का समझेंगी कि ना समझेंगी, इनका अकल कोन लागे। काम रहे कोन्या, इब अपणे लागे रहे सैं सींग फसाण, कित गया था, के करे सै, इब कित सै, वो के है। ले दो घूंट चा बणा ले, अपणी तो निभगी सैणी, इनकी तो मन्नै ना निभती दिखे। अपन बस बैठ गया अपणा टाइम। लोग तो के है न्यू चाहवैं हैं, चाहवैं तो पल्ले के बांध के नर घुंघरू की ढाळा बजामती हांडां उननै। या है तो इनकी कोन चालती है, जिद्दे तो कूदती हांडै सै और क्यों कूदै सै। ठीक है, ले ल्याऊं सूं बणा के। हाँ भाई कुलदीप, सुण। कित जाया बाबू? वो खेत कान्या गया था, के खसमाना कर रखा था ना घर में? खसमाना के बताऊं बाबू, तन्नै बेरा है, खामखा बैकड़े जा 24 घंटे करणा, बड़ू जब लागे, सवेरे उठते शुरू हो जाए। भाई बेरा सै, फिर करां के, थोड़ी बहुत मान लिया कर, तन्नै बेरा है लुगाई जात किसी हो सै। कोई बात मानण की तो मान ल्यूं, मैं तो क्यूं कहंदा ए कोनी, आगे तक हाल है सारे खसमाने। मन्नै भी बेरा है इस चीज का, our new मन्नै सोची, मैं तन्नै गलत सोच रह्या हूँ। गलत कोनी सोचता, अपना घर बसाण खातर भाई करना पड़े सै। के करूँ तो बाबू, नू बता, ये काम धंधा नहीं संभाला तो मर गए, काम पर जावां तो मर गए, नू कह सवेरे लिकड़ जा, रात ना बड़ा, बता मैं कड़े जाऊँ, काम धंधा नहीं जाऊँ, घरां पड़ जाऊँगा तो कौन देगा? तो काम तो करे सरेगा भाई। या बात समझ में ना आंदी। थोड़ी बहुत कहो है ना, तो नीची नाड़ करके सुन लिया कर, एक कान में तै सुने, दूसरा में तै काढ दे। मैं कोनी, मैं टाल दूँ हूँ, लेकिन छाती पे चढ़ जा जमा। तो फिर बता के करूँ फिर? नू कुकर घर बसेगा, ना बसा ले भाई, कुकर। मैं तो समझा समझा छक लिया बाबू, इसका नहीं पल्ला पड़दी एक। मन्ने भी आज आई थी सवेरे जी, कही तो घणी है मन्ने भी उसते। तेरी माँ ने भी खूब कही, देखो दिखा, मैं जद मन्ने तो लागणी सै मुश्किल वा अक मानेगी। इस तरह रहे जन तो बेरा कोनी के आग खा ली सवेरे पहले उठते। ताती तावली रहे जमा। मन्ने भी खूब कही आज तो। और जमा उसका शर्म में कोनी जो पहले छोड़ बाबू, क्यों टेंशन ले, छोड़। मन ना भड़क लो, जो किमे होगा देखी जाएगी। माड़ा हाँ भाई, करिए ध्यान थोड़ा, दिखा बस जा तो। हाँ, हाँ। लाले का क्यों काटा है? लाले। अरे भाई, लाले, लाले। क्यों बहम हो रहा है थारे? ना बतला ले। माँ के, बाबू के, सबका बहम ही फोन। अच्छा, तो एक बात है, तू एक जना का बहम हो सकता है, दो जना को, सारे के। एक बात था। हाँ। जब गाम में किसी छोरे के लड़ूं, वो दारू पीवे भाई, उसकी संगत बेकार सै। इब यो फोन सही है, इस तरह टाइम पास कर लूँ, तो इसके पीछे पड़ गए। टाइम पास क्यों करो भाई? पढ़। सवेरे पूरे दिन किताबां के ना बैठा जा रहे। अरे मन तो किताब पढ़ लियो है ना भगत। रात ने तो मेरे धोरै आओ सै, कमरे में पढ़ूं हूँ रात ने। वाह भाई वाह, पूरा दिन तू फटकदा नहीं किताबां, तो रात ने पढ़े सै। कमरे की लाइट 1 बजे ऑफ हो है। 1 बजे तो फोन मिला तो भी हो गया। आज इसने देख लिया कर, तू ले जाकर रात ने। और बता। वो दिन ले गया था। चार्ज लगा दूं मैं, ले कोई बात नहीं, 10 मिनट बाद से आ लिया, बोले भाई साहब पावर बैंक पा गया। भगत। तो भाई क्यों ले गया? थोड़ा बहुत गूगल पे सर्च कर लूँ, पढ़ाई की चीज करया करूँ मैं। भाई साहब यार, मन्ने मत चलावा, मैं भी कॉलेज में गया। हिस्ट्री चेक कराऊं? माँ बाबू ने चला दिया कर, अच्छी बात है। अच्छा, जब तक देख सकता था कि मन्ने मत चला। हिस्ट्री चेक कर फोन की। मन करी ना जान में। हाँ? इसी मेरे नाम पे भूल गया होगा दे। सारी डिटेल आवा। बात करे जा। बेटा, ये दिन सब माँ सुधर, थोड़ा पढ़ाई पे ध्यान दे। सुधर ही रहा हूँ मैं तो। हाँ, थोड़ा बहुत, इतना ना होया कर, 2-3 घंटे फोन पे, जिंदगी खराब हो जाएगी। भाई, इतने बेरा ही बस। हाँ, मैं बताऊँ, जिंदगी खराब हो जाएगी। ठीक सै। हाँ, और बताओ। थोड़ा पढ़ लिख लिया, नौकरी लग जाए, बस बढ़िया ब्याह हो जाएगा। नौकरी लागूंगा, काली ना मान इस बात की, बढ़िया नौकरी लाके दिखाऊंगा। हिसाब तो बड़ा, तू टेलीफोन एक्सचेंज वाला लगेगा, तेरी कसम। उड़े फोन डाले, हेलो सर, हाँ जी, आपकी लाइन खराब है, आया जी, हाँ जी, क्यों फोन में तो फोन वाला जाएगा फिर सिस्टम। तन्ने न्यू लागे, सवेरे तै लेके। सवेरे तै लागे था, लिकड़ी, लिकड़ी। है ना, सवेरे तै लेके फोन पे बात होई थी। साची बात लिकड़ा, मतलब सवेरे लागे था, रिप कटिया है, क्या बात कर रहा तू? चलिए, आप भी ना। भीतर होगी। तै भी कसूता भाई। तेरी क्लास लगाओगी। नहीं, मेरी तरफ से लगा। तू भी कसूता है। क्यों? मतलब, उसने सह दे तू। सह दे। कह थी नूली, अक्षय नू कहा था, हाँ भाभी, खींच के लिया कर, बाहर ना जाओ, बिगड़ जाएगा, दे, ध्यान रख। क्या होता भाई, सच्ची बताइए। हाँ। मैं तो लगा ले, ठाली बैठा हूँ, बात कर लूँ फोन पे। हाँ। भाभी बताओ, पूरा दिन तो व्यस्त आ ही जाते हैं। इस पे? फोन पे। कस्टमर क्या है जहाँ, सर कब तक खुला है, सर ये फैसिलिटी है, सर वो नहीं है, क्या करूँ फिर? अच्छा भाई। फोन कर, बंद करके धर दूँ। कॉल सेंटर वाला लग रहा है? नहीं, फोन बंद करके धर दूँ। कॉल सेंटर वाला लग रहा है भाई साहब, सैलून का काम है। चार बंदे लगा रखे थे ना। फिर? फिर? वो फोन मैं नू ना दे दूँ, चार बंदे। काउंटर पे तो वही बैठा है, तो बस कैशियर वाला काम है सारा। हाँ, तो ना चुगली खा लिया करते भाभी के लिए। खा लिया चुगली चागली ना खाई मैंने। ना भाई, बढ़िया को ना खा चुगली। हाँ, अपनी बता दी तो फिर हो जाए। घटिया आदमी। प्रिया। रोटी बना ली के? आपके वेट में थी मैं। हाँ, बेरा है, बहुत देर तक इंतजार कर रही हूँ। क्यों? अरे, इतनी खुशी हो रही है कि मैं काम भी ना बन रहा था मेरे पे तो। आज तो भुगतता हूँ मैं। बस, मैं सोच रही थी, कब से आओ, कब से आओ। अच्छा, अब एक तो चीज भुगतता हूँ फिर मैं। हाँ, तो जब तो इंतजार करने लग रही थी। अच्छा। ये भूल गए थे, मतलब, घर तै बाहर जाओ हो, उस तै मिलो हो, और फिर उस खातर ले आए, और फिर देने भी भूल गए, घर ने छूट गए ये। अच्छा, ये कंगन के? हाँ। ये तेरे खातर लिया था मैं, मैं दूंगा तने। मन्ने बेरा था, बेरा था मन्ने यही बात कहेगा। और मैं कहण भी आली थी कि सिर्फ या बात ना कहिए कि मैं तेरा खातर लाया था, बाकी सब किमे चल जाएगा। सच सच बता दे, ये किस खातर लाया है? अरे किसे खातर लाऊंगा, फिर घर नहीं लाऊंगा के? बाहर दे आंदा। अच्छा, अगर तू मेरा खातर लावा ना, फिर मेरे तो दिए क्यों ना? इसे तो नू कोन्या, अब ये सोने के हैं जो सरप्राइज देना चाहो था, दिए क्यों कोन्या, मैं नू बूझूं हूँ। सही बताऊं तो लेने के लायक ही कोनी। हाँ, क्योंकि भार है ना। मैं इनको पिया फेर बार किमे खरीदे, किमे गिफ्ट दे, उन खातर भार है तेरे धोरै माणस। घर में तो जुड़ते कोनी। अर फिर दूसरी बात या, ये तो मेरे साइज के भी कोनी। साइज मन्ने तेरा के बेरा, मैं तो आइडिया ल्याया हूँ। क्यों, तन्ने मेरे तै बूझी क्यों कोन्या? आइडिया बहुत लगाया, आइडिया तै क्या हो, अगर ये बड़े आ गए मेरे खातर, तो फिर मैं कित्ते पहरूंगी इनने? बदलवा लेंगे, सरप्राइज देना चाहूँगा था ना मैं। अच्छा? हाँ। मन्ने अक किसे और ने? इब साची साची नू बता दे, किस खातर ल्याया था? देख, मैं किमे ना कहूँ, क्योंकि मन्ने बेरा है कि मेरे तै तो तेरा मन भर लिया एकदम। तो तू नू तो बता दे, अक बाहर आली कौन है? यार, तू ये बात ना करे, ठीक है? मैं ये बात करूँ के? मैं गलत हूँ के भी? मैं फिर नू कहूँ, मैं नू कहूँ, ये किस खातर ल्याया है? मेरे तै या बात बता दे तू। मैं तेरे खातर ल्याऊँ, तेरी कसम, विश्वास कर यार तू मेरा। मेरा नाम ना ले, मैं नू कहूँ बार बार मेरा नाम ना ले, दिमाग खराब ना करे। और जो बूझ रही हूँ ना, वो सच सच बता दे। तो किस खातर ल्याऊँ, तू बता, कौन सा और? अपनी माँ खातर तो ल्याया कोन्या, ल्याया है तो किसे बाहर आली खातर ही ल्याया है। मैं नू कहूँ हद पार करे फिर यार। मैं हद पार करूँ के? तू मेरा दिमाग घटिया आदमी, तू भी बोलण जोगा है? के कर दिया मन्ने? सब किमे सच सामने आण लाग रहा है, फिर भी अपना आप ने देवता समझे है। मैं नू कहूँ, फिर हद ना पार करे तू, फिर बताऊँ तन्ने, फिर तू रोवेगी। मैं क्यों हद पार करूंगी? तो? और किस बात खातर? मन्ने तो तेरे तै याद दुआई है कि ये कंगन ल्याया था ना, भूल गया ये। बता दी तेरे खातर ल्याया था फिर। किमे ना ल्याया तू मेरे खातर, इतनी झूठ मत बोल ले। तो और से खातर ल्याऊँ तो करने लग तू। बस वो भूल गया तू। तो यार ये जिस तरीके तै या टी शर्ट थी ना गिफ्टेड, और या नू की नू तू भूल गया करना है, वो एक कंगन भूल गया। और तेरे मुंह पर शर्म होती ना तो तू या टी शर्ट ना पहरता, पर तन्ने या टी शर्ट पहरी। क्यों? पहरता क्यों कोनी? अपने पीसे लाग रहे हैं, ल्याया हूँ। जब मन्ने चिढ़ होगी थी इस तै, तो क्यों पहरी तन्ने? तन्ने तो मेरे तै चिढ़ है, फिर मर जाऊंगी मैं। कोई ना मरे। बता। मैं मरूंगी। ना। थारा जद्दे पैंडा छुटेगा, जद्दे शांति मिलेगी। ऐसा है, घणा दिमाग मेरे तै बोलण की जरूरत ना है, समझ गए? अरे सारी काली करतूत मेरे आगे आ गई है, तो ज्यादा शरीफ बनने की कोशिश मत करो। एक बात बताऊं, इन तै फालतू के होगा? पहली बार कैसे और के रंगे हाथों पकड़ूं? के पकड़ेगी रे? हाँ, इन तै फालतू के देखूं तो? बोलण देगी? के बोलोगे? हो बोलण जोगे? मैं नू कहूँ मत बोल इतनी। कितना को बोलोगे अपनी सफाई में, मैं नू बूझूं? पहली बार नू सोची थी, अगर माँ चल उस खातर कंगन ले चलूं, खुश हो जाएगी। किस खातर? लड़ाई झगड़े कम हो जाएंगे। किस खातर? तेरे खातर। बस। यार विश्वास कर। शर्म भी ना आती यार, कम तै कम जो सोच के, जो चेहरा दिमाग में लेके कंगन खरीदे थे, वो तो झूठ ना बोले। नाम ले दे साफ सुथरा, मैं के बिगाड़ लूंगी तेरा? थारे घर की नौकर हूँ, काम करूँ थारे घर का, अड़े पड़ी रहूंगी मैं, कित्ते जाण की कोन्या, पर कम तै कम सच तो बता दे। मेरा क्या है, मैंने सोचा कंगन ल्याऊं तो खुश हो जाएगी, अपने बीच में झगड़ा कम हो जाएगा और प्यार प्रेम तै रवांगे। और बेरा के, मैं नू सोचा करती कि तेरे माँ बाबू बढ़िया हैं, तू ऐसा लिकड़ गया, पर तेरे बाप का खून है घटिया है, जब पे तू घटिया है। मैं बताऊं फिर यार ज्यादा। हाथ नीचे करके बात कर मेरे तै। तू मेरे तै कही क्या बात? समझ, हाँ, तेरे तै कहूंगी, क्योंकि खोट में तू है, मन्ने कोई गलती ना कर रखी। आई बात समझ में? अच्छा, मन्ने कर रखी है। इन मुच्छां ने कटवा ले, इन जोगा कोन तू। ये तेरे खातिर लिया नहीं कंगन। चुप रह, बस आग लगा दे। या गलती है मेरे भाभी। कोनी चाहिए मन्ने तेरी कोई ल्याई हुई चीज। नहीं चाहिए तो धर दे डब्बा में उल्टी, ना चाहिए तो। हाँ, ठीक है, तू उल्टे डब्बे में घालनी चाहिए मन्ने ये, क्योंकि जिस खातर ल्याया है उस तै देवे भी तो गा। अरे तो मैं भी कहूँ, देने चाहिए तन्ने, दे के आइए तू। ले, और जिस खातर ल्याया है ना, उस तै दे दे ले जाके। इतनी मत लगी क्या? मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। हाथ लाने? किमे ना लागती मैं तेरी। हाथ मारा है? समझ गया? के है? बस, हैं? यही करिए। के करिए? यही करिए, कह रही के करिए? किसके काम का कोन तू? हैं? छोड़। छोड़, छोड़, हैं? छोड़। मान किसने किधर है? मन लड़, दर्द है। बहुत हो गई है, हाथ मेरे भी और उल्टा हाथ उठ जाएगा, बता दी है। काट दूंगा इन्हें। तो तू भी अपनी लिमिट में रह। ठीक है। इब ना सुनू और ना उठू। क्या करेगी? क्या करेगी? कह तो रही, बराबर हाथ है। एक बात बताऊं? और बराबर हाथ चलाऊंगी। तू एकली रहने की है, एकली रहने की। तो रहन तो लाग रही है एकली। हाँ, अरे। कद टाइम मांग लिया तेरे तै? कद कह दी मेरे धोरै बैठ? ये जो गिफ्ट कोनी जरूरत मन्ने तेरी। तू है कोनी लायक। हाँ। तू मेरे लायक है कोनी। सच बात है तो यार। मैं तेरे धोरै तेरा बैठूं। जिसा घटिया इंसान के लायक कोई लुगाई होए कोन सके। बताऊं ना, तेरे धोरै बैठूं, बस। तेरे गिफ्ट दूं। दूर हो जा रहा है मेरे धोरै। मैं जान तै मार दूंगा तन्ने, बताऊं ना। मार देना तो जानता है, क्यों कसर छोड़ा है? तो क्यों पाछे पड़ी तू मेरा? हैं? तेरा प्यार करूं तो दिक्कत, तेरा गिफ्ट लाऊं तो दिक्कत। हैं? किस खातिर? चला जा तू रहता है, बहुत देर हो गया, चला जा बस। कोनी जरूरत मन्ने तेरे गिफ्टां की और तेरे इस घटिया प्यार की। मन्ने जितनी कोशिश करनी थी ना, मैं सारी कर ली। तू लायक ही कोनी। तो जिंदगी में मेरा विश्वास कोनी करा। मैं छाती पाड़ के दिखा दूं ना, तो भी तेरा भरोसा कोनी हो। मैल भरया भीतरले में, ये छाती पाड़ के दिखा देगा तू। तेरा भरया पाप, ठीक है? पर तेरे अंदर ना तेरे उन घटिया माँ बाप के संस्कार झलके हैं ये। मैं कहूँ फिर। तेरी इसमें कोई गलती कोन्या, वे खुद घटिया हैं जब तू घटिया है। चल, जान तै मार दूंगा जब भी और बोली तो माँ बाप के बारे में किमे भी, ठीक है? बोलूंगी, क्यों ना बोलूं? मेरे तक है जो कहना, पहले बताऊं तन्ने, मैं बर्दाश्त कर लूंगा, ठीक है? इतनी बड़ी ना बने कि माँ बाप तक पहुंचे तू, ठीक है? जिसे उनके लिच्छण है ना, वे तो बताऊंगी, चाहे तू किम्मे कर ले। तू मर जाएगी मेरे हाथ तै प्रिया, मैं बताऊं तन्ने। तो तू मार दे ना, क्यों कसर छोड़ रहा है? यार, तू के चाहवै? मैं कहूँ तेरे तै, मार दे तू मन्ने। के चाहवै तू, न्यू तो बता दे मन्ने। यार, मेरी गलती क्या है, बता। काम धंधा नहीं करूंगा तो घर में खाओगे के? गलती तेरी कोन्या, गलती मेरी है जो मैंने तेरे तै प्यार कर लिया। सच बताऊं? मैं कोन्या करता। और तेरे तै ब्याह कर लिया। प्यार? प्यार कह के तू इसने, तन्ने सिर्फ आज तक मेरा यूज करया है। तन्ने एक नौकरानी की जरूरत थी और वा मैं गई मिल, जो थारे बर्तन धो दे, थारे कपड़े धो दे, थारा सारा घर का काम कर दे टाइम पे। सिर्फ इतनी जरूरत थी मेरी, और कोई मतलब ना है तन्ने मेरे तै। अगर या बात होंदी ना प्रिया, तो 5-7 हजार रुपये में नौकरानी दे आंदा मैं। अगर बर्तन धुआने होंदे, कपड़े धुआने होंदे तो तेरे तै ब्याह करता के फिर मैं, हैं? प्यार तो मैं भी करूँ, लेकिन तू समझती तो कोनी इस प्यार नै। जब देखे घर में बड़दे शुरू हो जा है, यो चप्पल किसकी थी, आज इन चप्पलां में तो दूसरी खुशबू आवै है, यो बुरशट किसा सेंट मारया, यो सेंट तो तेरा था ही कोनी। यार, हद हो किसी चीज की। क्योंकि मैं तेरे तै पागलां की ढाल प्यार करूँ, मैं बर्दाश्त ना कर सकती किम्मे भी। तो मतलब फिर जीना हराम कर देगी मेरा? शक कर, कोई वाजिब बात हो तन्ने किमे दिखे उस पर तो बोल। तू बिना ही मतलब जो जी में आवै बोल रही तू। हैं? यार, न्यू तो देख तू करण के लाग रही है। तेरे खातर कंगन ल्याया हूँ, तू फेंक फेंक मारै मेरै, फिर न्यू कह मैं और किसे खातर ल्याया है। मतलब मैं चोर हो गया, तेरे तै प्यार करण का चोर हो गया, कि मैं तेरे खातर ल्याण खातर चोर हो गया? फिर मैं कड़ै जाके मरूँ? थम कोए ना मरो, मैं मर जाऊंगी। न्यूए चलता रहा ना तो जल्दी ही मर जाऊंगी, सब तै पैंडा छूट जाएगा। बस। बस। ये सीखा है, लड़ाई होंदे मर जाएंगी, मर जाएंगी। और किमे सिखाया कोन्या घर क्यां नै? मर जाएंगी। बस, ये पूरा रहना ही कोनी मन्ने। ये कुण, तो उसे का फोन है क्या? पक्का किसे छोरी का फोन पावैगा यो, और छोरे के नाम तै नंबर ऐड कर राखे। कितना पागल बना हुआ यो आदमी। पर आज तो तोड़ हो जागा, आज मैं फोन ठाऊंगी। हेलो, नमस्कार सर। वो आपने कॉल किया था ना सर, वो कंगन बता रहे थे बड़े रह गए हैं, तो मैंने तो बोला था मैम से साइज पूछ लो, तो उस टाइम बोले नहीं, सरप्राइज देना है। तो कोई इशू नहीं है सर, मैं लड़का भेज रहा हूँ, वो रिप्लेस हो जाएंगे, आप वापस दे देना। और हाँ, वो दूसरे भी रेडी हैं मैम के, जो प्रिया नाम से बनवाए थे ना, वो भी भेज रहा हूँ सर। हेलो, आवाज नहीं आ रही क्या सर? हेलो, रिप्लाई दो। हाँ रे। हाँ माँ। आज तो तू टाइम तै घरां आया था, आज आड़ै घेर में आण के खड़ा हो गया, घरां क्यों ना डट गया था? क्यों? आड़ै ना आ सकता घेर में? अरे आ तो सके है। फिर? फिर काम में के है तेरा घेर में? हम लाग रहे सैं ना। न्यूए देखण आ गया था, मैं डांगर डूंगरां संभाल आऊँ, माँ बाबू जा रहे हैं, उन्हें देखूंगा के करण लाग रहे हैं। न्यू देखण तो ना आता कि माँ बाबू ढंग तै काम करें सैं के ना। हाँ, ढंग तै ना, मन्नै बता। सुणै है के? एक बार घर नै आइयो, मन्नै आप तै बात करनी जरूरी। मैं छोड़ के कोनी आऊँ, ठीक सै? तन्नै भाड़ा चाहिए तो ले जा। ना, बस बातें करनी है मन्नै, कित्ते ना जाणा। चलो ना एक बार। तो के बात सै, बता दे आड़ै। माँ बाबू आड़ै। तो माँ बाबू और तै के छुप रहा है? एक एक बात का बेरा है। इतनी किलकी मार मार बोल रहा तू, गाँव पड़ोसियां नै बेरा कद राजी हो रही हो तू। माँ बाबू तै के शर्मावै है? वो मेरे पे गलती होगी, माफ कर दो मन्नै। आपके फोन पे सुनार का फोन आया था और मन्नै ठाया। आप वे कंगन मेरे खातर ल्याए थे ना, और आपने दूसरे कंगन भी बनवा रखे हैं, बताए बिना मेरे तै। क्यों? गलती तो तेरे तै कोनी, मेरे तै हो रही है प्रिया। तेरे तै प्यार करया, तेरे तै ब्याह करया, उसके बाद भी तेरा भरोसा कोनी। के फायदा इस जिंदगी का? एक एक मिनट में, एक एक बात का, किते तो छोड़ आदमी। इतना शक कौन करया करे? फिर मैं गलत नहीं जिसमें, फिर भी तू, मन्ने बेरा, तू ना सुधर सके। मैं हाथ जोड़ूं, तू जा। ना, मैं कित जाऊंगी और आपके बगैर क्यूकर रह लूंगी? और अब तो लड़ाई भी तो मैं आप खातर ए करया करती, मन्ने और किसी चीज तै मतलब ना था। इतनी लड़ाई, एक लड़की मारा मुझे। मेरे समझ में आ गई। प्लीज, एक बार लास्ट मौका दे के देख लो। अगर आगे तै मैं कोई गलती करूं तो मारपीट नहीं, बेशक जान तै मार दियो, कुछ ना कहूंगी। तेरे तै मौके कोनी दिए के प्रिया? इब भी तू या बात कह, मेरे तै एक लास्ट मौका दे दे, हैं? तो मौके कोनी दिए? हर मौका दिया पाछे तन्ने हर दूसरे दिन या बात कही है। अगर मन्ने तेरे पै शक है, तू किसे तै गलत तै बात करे है, क्यों रे? हैं? सही कहो तम। इसा प्यार है ना, तो भैया हाथ जोड़ूं, मन्ने कोनी चाहिए। ठीक है, शक करना अच्छी बात है, लेकिन इतना नहीं साला पागल हो जा अगला। थमने बदलने की जरूरत ना है, मन्ने अपनी सोच बदलनी पड़ेगी। जरूरत तो उस चीज की है। तो अपने घर जाके बदलिए। माँ, समझा ना, तेरी तो बात मानेगा ना तेरा बेटा। माँ, मैं सच कहूँ, आगे तै बिल्कुल भी लड़ाई ना करूँ। इसकी बात में ना आइए माँ, तन्ने बेरा इसका फिर। बीर मर्द का नाता है ना, विश्वास के ऊपर चाल्या करे। सारी हाण शक कर करके ने जो भरोसा हो ना, उसने भी खत्म कर दे है, चाहे वा लुगाई हो और चाहे वो मर्द माणस हो। हाँ माँ, ठीक है तू, सही कही तन्ने। आदमी बाहर जा है लुगाई के भरोसे पे, और लुगाई घरां रहे आदमी के विश्वास पे। बेटा, हमने तो खूब समझाण की कोशिश करी, फिर तेरे जो दिमाग में फतूर बड़ गया था ना, यो लिकड़या तो कोन्या। बापू, बस एक आखिरी बार, हाँ, सच कहूँ, बस एक लास्ट चांस दो, आगे तै सच में कोई गलती ना करूँ। भाई कुलदीप, बड़े बूढ़े कह्या करते ना, अक सवेरे का भूल्या सांझ नै घरां आ जा, तो उसने भूल्या नहीं कह्या करें। ये बहू का अक्कल लाग रही है, एक मौका दे दे इसते, घर बसा बसाया रह जाएगा। बाबू, या आदत तो मजबूर है, इसका दिमाग चल रहा है, सवेरे फिर खड़ी हो जाएगी तलवार लेके मेरी छाती के ऊपर। जा मारी कहूँ, या भी जी लेगी अपनी जिंदगी, मैं भी जी लूँगा। भाई, कोन्या खड़ी हो इबे, इब इसका अक्कल लाग रही सै, इसने बेरा पाट गया इबे। अरे रहण दे, इस बात का तो हमने भी बेरा है, ना या तेरे बिना रह सकती, ना तू ही बिना रह सकता। बस खत्म करो ये ड्रामे ने। अच्छा, भीतर जाकर ना अपना रोटी टुके का काम करो, मैं इतने लकड़ी ले आऊँ सूं। और जाओ, कर लो काम, मैं एक बार ढाका ने बांध जाऊँ। ठीक सै बाबू। चलो, हम तक बातें शुरू कर दी।